चोर यार ते भगल डार ते टुटल महार ते एतबार न कजे। नीलामी जोरे ते पुलिस जे थोरे ते दिल जे दौरे ते एतबार न कजे। उस्ताद अनजान ते टोटली भाण ते भुते बाण ते एतबार न कजे। पेटूड़ीअ जे खाइण ते दरिया जे पाइण ते औरत डाइण ते एतबार न कजे। भंग जे प्याले ते अंदर जे काले ते पठान लाले ते एतबार न कजे। मुल्ला जे हौल ते बिजलीअ जे पोल ते ऐं सोनारे जे तोल ते एतबार न कजे। मुर्शिद जी फरमाए मेडिकल स्टोर ते मानू गिला खोर ते वेढ़ा के ढोर ते एतबार न कजे। अजो के सहाफियत कुरानी मुसाफियत ढल जे माफियत एतबार न कजे। अञा बिहाजिन जे हालत गह पीरी सालत बियो डटई जी हालत बेतबार न कजे। लुकमान चवे लाहते पंजे साहते ऐं बरोचन जे ठाहते बेतबार न कजे। वेठो खारा दरेस सदी दई बिटा भाकुर प्या पाई दई। ओ हकीकत जे चवण खां घर जे मुनकर थियो त छा थी पियो। सही वञबो आदल जे सितमगर थियो त छा थी पियो। लुटाए साहिबे ज़रकीन की तो राह मौला में अंधे वट माल दुनिया जो मुयसर थियो त छा थी पियो। असां जी कौम गाफिल खे न आहे क़द्र माण्हुनि जो। अदा कमीनो वोट कूड़े ते जे मेंबर थियो त छा थी पियो। खपे थी इंसान खे पहिरियां इखलाक जी दौलत। मला साहब कंजर लाहौर जो तवंगर थियो त छा थी पियो। ॾिसी कुश्ती नए ज़रदार ओ पंहिंजा महल ऐं माड़ियूं। अगर दरिया वांदड़ जे मथां घर थियो त छा थी पियो। दादा फ़कीर चयो आहे ही दुनिया वांदड़ दरिया आहे हिते ठाही त छा थियो। अॻिते हले सोचो अए दादना हुकूमत मुस्तक़िला अल्लाह अकबर जी। हिते को थोरे अरसे लए जे अफसर थियो त छा थी पियो। हमेशा पंहिंजे ख्याल खे सुठो हलाइजे। शरीयत का कदम न हरगिज पुठिते हटाइजे। परहेज जो परवर कयो हुक्म कुरान में। पुछेर बदी छो भला औरत न चाइजे। कोशिश करे औलाद के इल्म पढ़ाइजे कि न क्यारी रखाए उनके नाचू बनाइजे। धनी जे दुनिया जे त ईअं लुटाइजे कि न रुपया रखी गिटन ते दाढ़ी पटाइजे। दाद न जी हीअ नसीहत दिल सां लाइजे त पराई ॾिसी औरत न पंहिंजी हड़ फुराइजे। सुता कर सुजागी सुता कर सुजागी सुम्हण बंद कर। तू गिफलत में पंहिंजो हुजण बंद कर। वधे वे रुपयो वाक्य तमजा घणो तू घणन सां घुमण बंद कर। न राह तरसे रूह के जनवटा भरी दर उन्हनि जे वञण बंद कर। सियाणो असब को दुनिया जे अंदर चरे के भी चरियो चवण बंद कर। पढ़ी ऐं अमल की न करी उन ते उन खां त बहितर पढ़ण बंद कर। सदाई तो अल्लाह वारो त मुरीदन खां पहिरियां पिनण बंद कर।
जे गैरत जो मादो आतो में अगर त घरवारी जो बाहर घुमण बंद कर बेगैरत जी चाह नाहे नमाज बेगैरत सा खाइण पीअण बंद कर मोहम्मद जो आही सचो मती त धीउ डोकड़न ते ॾियण बंद कर गुलामी दे अशराफ जी सिद्क सा कमीने के पेरे पवण बंद कर खुदाया पाणच कॉलेज अंदर नंढनी गिरन जो नचण बंद कर घणा चवंदा हूंदा ई दिल अंदर तई हो शेर शायर चवण बंद कर पर दिली हाल कैसा न कर दादना खबर बेखबर का पुछण बंद कर मोहतरम जनाब साईं गौस होश उर्फ पोड़ो शाह साईं जी बिस्मिल्लाह आई मोहतरम जनाब सरदार मोहम्मद इस्माइल लाहिरी साहब जी आई सरदार जाम चंगेज उन्नड़ साहब जी सरदार अली रजा लाहिरी आई सरदार अली बख्श मल्ला साहब ऐं भा शेर मला भला कहिड़ी ॻाल्हि कर रुसी रुठाई रुजन पर हुजे न यादि उन जी फरमाइश अज वेठो कारा तरे सुसडी दई मलाह बिटा भाकुर प्या पाई दई जे शहर में काथे मिलंदई उते गिचीअ में फिट थी वेंदई वॾी होटल ते वठी वेंदई अहिड़ो त पुलियूं वठी पर पोया करियूं अज चाही जेको बजारे प्यार में मुठ जी अज चाहे जेको बजारे तो प्यार में मुठ जी अज चाहे जेको हण हण बांधली अले संगत नचार निहारा जैसे सावानो टेगाड़ा मंदली ओ हले संगत नचार निहारा जैसे सावानो टेगाड़ा भल वाटर जनी जाड़ा मस्ती दे किराया अथई डाढा पटूराड़ा काई काई थी दई मारा बटनी हत बहवा ताड़ा ओ मुरसन जामो हमारा पया खिल दई ओड़ा पाड़ा इहा यारी ना है परखारी अज चाहे देखो बजियारी तकरीर न करने ट्रिबाई तो के कहिया पग बधाई ओ तकरीर न करने ट्रिबाई तो के कहिया पग बधाई सभिनी के खबर नाहे पिंगे जो को भाई अज सावन जी असराई केड़ी पैजी कई तो साई तो बेहुस्न पुठा
तबाही वई घर जा ट्रपड़ बिखाई कान पोयन लय छॾई पाई निनी घर के तो बिहारी अज चाहे जको बदियारी प्यार में pada pada nini dani dani sasa nini sana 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 pa dama pa gama pa gama pa